जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो। छत्तीसगढ़ महतारी के पूजा अर्चना होत हे, सब लइका मन पूजा अर्चना करत हे, सब आशीर्वाद मया दुलार पाए के खातिर जम्मो कोई छत्तीसगढ़ महतारी के दुआरी में आए हे और सबे लइका मन आशीर्वाद पात हे। और आज बहुत खुशी के बात हे संगवारी हो, आज बहुत सिरपुरा गांव में बहुत जबरदस्त मड़ई मेला होत हे और हमर जम्मो संगवारी मन, छत्तीसगढ़ महतारी के लइका मन, सबे कोई जुराए हे। जो आप मन देखत हो, सब कोई पूजा अर्चना करत हे। तो संगवारी हो, हमर साथ में है दीदी जी चंद्रिका यदु जी और अंबिका यदु दीदी जी और भैया जी के पतिराम साहू जी, हमर सियान काका जी, अउ हमर जितना भी जुरियाए हमर साथ में है जीवन यादव जी और हमर पार्षद, जितना भी हमर उरकुरा के पार्षद महोदय जी मन, दीपक साहू जी, साथ में है शरद साहू जी और मैं काफ़ी झन अउ हवय, मगर नाम ला नहीं जानत संगवारी हो। तो आप मन देखत हवा कैमरा के माध्यम से आज मड़ई माता के आशीर्वाद हमन सब पूजा अर्चना के द्वारा पाए हन और बढ़िया पूजा अर्चना होइस हवय। हमन अभी छत्तीसगढ़ महतारी के अंगना म खड़े हवन, जो आप मन देखत हो लाइव वीडियो चैनल के माध्यम से, यूट्यूब चैनल के माध्यम से और प्रकाश छत्तीसगढ़िया यूट्यूब चैनल के माध्यम से संगवारी हो। तो आप मन के मया प्यार के अपेक्षा करत हन। जोहार छत्तीसगढ़, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, जय हिंद। संगवारी हो, ये छत्तीसगढ़ महतारी के सेवा के जो आप मन देखत हवा और हमेशा ऐसे सेवा करते रहे और शरीर ला एकदम स्वस्थ बनाए रखे रही महतारी, यही हमन छत्तीसगढ़ महतारी से अर्जी करत हन। संगवारी हो, छत्तीसगढ़ महतारी की जय, छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। जय जवान, जय जवान, जय किसान। वंदे मातरम। वंदे मातरम। भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। उरकुरा के देवी देवताओं की जय। आज के आनंद की जय। मड़ई दाई की जय। बोल दे अपने अपने गुरु गोविंद माता पिता की जय। संगवारी हो, बहुत सुंदर लगथे, बहुत सुघर लगथे। गुरु रे ब्रह्मा, गुरु रे विष्णु, गुरु ही महेश्वरा, गुरु पर साक्षात परम माता पिता तस्मै नमो नमः। संगवारी हो, अइसने मैं माता कर अर्जी करत हूँ, मड़ई हर साल होते रहे और लोगन मन के जीवन। यादव जी हा दोहा पारा के ले आए हे और दोहा आप मन ला सुनाही संगवारी हो। तो संगवारी हो, फिर नेक्स्ट आप मन ला जानकारी देबो। जोहार छत्तीसगढ़, जय हिंद।